का कहत रे औधलाल सहानी कहत रे के और किसुन छैला घेटिया में हाथ लगाए आ हकाम ढकेल के कोया आ तारा से किसुन छैला दे छोई है आ तारा ओइसन बीमारी बाकी तार थरिया घर से छटा गइल बा भैया हम बिया औधलाल सहानी वाह वाह एगो माई के भजन सुनावतनी भक्त कले के हे माता माई हो जेगा तू रोज आवेलू आवेलू आजू आवो आवो भक्त अपना औधलाल सहानी के लाज के बचाओ जय हो मैया शारदा विनय करो कर जो आज सभा के बीच में मैया लजिया रखी हम भक्त माई से कहले का कहले हो कि हे मैया कुछ कल्लूर नहीं खे न बुद्धि बा न ज्ञान बा लेकिन भक्त हर चाहता माई एगो भजन गावे के लेकिन बेटा तहर गाई कबे माई रौर दया होई तो भक्त माई से कहता ईश्वर दे दसारा दाभा हे माता स्वर दे दो स्वर दे दसारा दाभा हरि गुणवा गाए जरूरियो बा भक्त के माई उलटा ही नाम जपले पाल मिट्टी चोरा उलटा ही नाम ओ मुखकाया में मैया धर लुया भक्त की माता माई हो सुन ले बली ई पढ़ ले बले कि उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भाई ब्रह्म समान जाओ ना वाल्मीकि जी के पहिलका नाम रत्नाकर डाकू रहे तहार कृपा हो गई तो ब्रह्म ज्ञानी कहा गई तो उल्टा ही नाम जपले उनका के बनवलू ब्रह्म ज्ञानी उनका के बनवलू ब्रह्म ज्ञानी हरि गुणवा गाए उनका के बनवलू ब्रह्म ज्ञानी हरि गुणवा गाए
कल के माई हो इस ले बनी पढ़ले बने है किसु छैला यही गन गावे के बा इस संसार करतन संसार ई माई का भजन हो माई का वंदना हो माई का सुजन हो यही गन गावे के बा ना गावे महाराज नटी खा के दांत का मुंह आते भी भक्कल के हे माता माई हो पढ़ले बने सुनिए बनी कि हुलसी के बेटा तुलसी के ऊपर तहर तने मने कृपा हो गई जमन तुलसी जी रात की मेहरारू में ध्यान लगावत रहले उनकर मेहरारू का ससुरारी रहली मेहरारू के वियोग में आधा रात के उठ के चल रहले ससुरारी रास्ता में एगो नदी पड़ल ओ नदी में एगो मुर्दा तह के आवत रहे मेहरारू के वियोग में उनका इहो ना बुझाइल कि मुर्दा हाथ लकड़ी हड़ी मुर्दा के लकड़ी समझ करके विजेंद्र बाबू नदी पार हो गई ससुर के द्वार पर गईले त दरवाजा बंद इन्हें हुदुर बुदुर भइल बा कि कब तई मौगी का मुहवा नहीं देखत लेकिन दरवाजा बंद बा किंगन मेहरारू से भेंट हो लेकिन द्वार पे एगो बर के चाहे पीपल के गाछ रहे ओई में से एगो दाढ़ी लटक रहे और ओई दाढ़िए में से एगो सांप गुमटिया करके धरती पाई रहे बुझले जई बरोहे हाथे दोनों हाथ धल हले सब का सहारा पा करके दाढ़ी को पकड़ रहले दाढ़ी पे चढ़ गए छड़वाली पे चढ़ गईले आंगन में कूद गईले अब मेहरारू के जाग जगावत रहे की रातना मेहरारू देखली कहली कि कतना तू कामी पुरुष बाड़ो हे हर बाज के शरीर से मिले खातिर ए नश्वर शरीर से मिले खातिर आधा रात के तू उठ के आ गया हमरा लगे अगर अपना ध्यान तू भगवान में लगा दो तो तहर गति हो मेहरारू के बात पर तुलसीदास जी को वही पे ज्ञान भई हाथ जोड़ ले मेहरारू के सामने कहले कि याद तू तो हमार मेहरारू हो अर्धम भरिया पुरुषम भला गतम सखा पुरुष के आधा अंग औरत होली औरत के आधा अंग पुरुष लेकिन आज से हम तरह के अपन गुरु मन गुरु का मतलब बुझाला कैसे छैला गुरु गुरु गु मतलब अंधकार और रू मतलब प्रकाश अंधकार से प्रकाश के लिए विजेंद्र जादव जी उन्हीं के गुरु को इका बुझाता रे गुरु को मतलब अरे इनका बस के बात बा इता शैली का शैली फसैली इहे पूरे जीवन गावत गावत कर 56 बरस के उम्र हो किशन छैला जी के हां 56 बरस अभी तो उनकर बियाह है नहीं के भइल कवि का भाव रहो वाह वाह तो लिखी है राम के वाल्मीकि रामायण में रचना कोई जाना में 24,000 श्लोक लिखे रहनी और वही वाल्मीकि रामायण के तुलसीदास जी अनुवाद कोई तो 2 बरस 7 महीना 26 दिन लागो तो लिखी है राम के हरि गुण कृष्ण भैया
गिरी बाबा धर्मेंद्र बबुआ भक्त भाई शिलाच भाव में बहुत का कहता हे भाई कालिदास सवारी इहो शास्त्र में लिखल बा किशन छैला जी भक्त करे कि हे कालिदास इतना मूर्ख रहले कि एगो गाछ पर जा करके चढ़ के रहले एगो डाढ़ी पर बैठ के रहले आ वही डाढ़ी पर बैठ रहले आ टांगी से काटत रहले उनका ई ना बुझाओ कि डाढ़िया कट गई तो लट हम भुइया गिर जाए लेकिन वही के काटत रहले वही बना एगो विद्या नाम के लड़की रहली जेकर जो सरकार नाम विद्योत्तमा हिंदुस्तान का पूरा पंडित जी लोग के शस्त्रास्त्र में हरा देले रहले पंडित जी लोग आपस में राय कइले रहे कि ये कर बियाह है सर के मूर्ख से करा दहल जाओ कि जीवन भर लेकर के छोड़ लागो लोग मूर्ख खोजे खोजत खोजत वही जंगल में पहुंचल लो जाना जंगलवा में कालिदास एगो गाछ पर चढ़ के एगो दाढ़ी पर बैठ कर ले आ वही के टांगी से देखल लो तो सोचल लो पंडित जी लोग ऐसा मूर्ख कहीं संसार में खोजला से ना मिली है नीचे उतारल कहल कि नीचे उतर जब कालिदास नीचे उतरल पंडित जी ने कहल कि बियाह करब कहले कि हां अच्छा चलो तहर बियाह करा दे लिए लो विद्या के लगे आ कहल कि बड़का तू विद्वान बनलू बड़का शास्त्र जानलू ई पूरा ब्राह्मण जाति के गुरु हुआ जवन प्रश्न पूछे के बा इनका से इशारा से पूछ लो काहे कि 1 महीना तक ले मौन धारण व्रत के पालन कइले विद्या कहली कि ठीक बा एगो अंगुरी देखौली ओकरा बाद से 2 गो अंगुरी देखौली ओकरा बाद से हेंगर करली कहे के भाव रहे उनका कि ईश्वर 1 की 2 तक कालिदास की अंगुरी देखौला पर विद्या अंगुरी देखौली एगो ओकरा बाद से 2 गो त कालिदास के बुझाइल कि हमर 2 गो अखिया में से एगो फोड़े के बहुत देने से दोनों देखौले कहले कि हमर एगो फोड़ तो हम तार दोनों भर कर विद्या समझ गली कहली कि हमार प्रश्न रहल कि ईश्वर 1 की 2 ए बताव तरे के 2 गो ईश्वर वही होली पूरा पंडित जी ले राय कह के कहल कि सारा वेद शास्त्र तो ही जाने लो 4 गो वेद 6 गो शास्त्र 18 गो पुराण अनेको उपनिषद बा तू ही जाने लो ई पूरा ब्राह्मण जाति के गुरु होवन ईश्वर 2 गो होले एगो आत्मा एगो परमात्मा भोग से वोट दे के पंडित जी लोग कालिदास के बियाह विद्या के संग करा कहल विद्या के बियाह हो गई कालिदास के संग विद्या समझ गई कि पति मिलेले लेकिन मूर्ख मिलेले छत पे बैठा करके पढ़ावत रहली एगो ऊट आवत रहे कहली कि ऊट बस यूं ही आइल बस खिसिया के ढकेल देली छत पर से भुइया गिर गईले जीभ कट गई लदर लदर खून गिरे लागल धर्मेंद्र बाबू पिछवरिया को काली जी का मंदिर रहे काली जी बुझली कि कौन सन भक्त हमारा गइल कि जीभे बलिदान चढ़ा दे प्रगट हो गईली आ कहली कि बर्मन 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 तो कालिदास के बुझाइल कि पूछो तरीके तरह के की मारल हा ऊपर ओवरी देखौले कहले के विद्या उनका कहे के भाव रहे कि विद्या हमर मेहरारू मार के ढकेल देली काली जी आशीर्वाद देली कही कि जो तोरा का आशीर्वाद देतारी कि तोरा समय में तोरा ऐसा विद्वान ये धरती पर कोई नहीं हे भाई इतना जानते रहलू कि कालिदास के छत पर से गिरल बड़े उनका भुवन फूटल बा तू सब जानत रहलू लेकिन यही बहाने उनका के विद्वान बना दे हे माता त कृष्ण लीला सगुण पाखा त गवतारे अवध लाल सा हरि गुणवती
अच्छा भैया गौर करी, हम व्यास किशुन छैला यादव, ग्राम पोस्ट हकाम, जिला सिवान बिहार। अभी अभी बड़ा सुंदर माता सरस्वती जी के वंदना रउरा सब सुनिया। हमार बड़ भाई के श्री श्री 108 इतना कहले पद भी मत बढ़ाई। जान तर काहे बढ़ावत नहीं? काहे है पुरानिया लोग कहेला कि अपना से दुश्मनों के ऊंच पीढ़ी देवे के चाहिए। आ खरी तो भाई हो। हाँ लेकिन भाई हमें इनकर मोथा खराब बुझाता। सरस्वती जी के वंदना इनकर सुनला हन। हाँ बाप रे बाप, सुखनंदन यादव जी के तू चेला हो। लेकिन जीवन में सुखनंदन यादव कहियो नहीं बनना बनबो। वहाँ के संत आदमी है, और संत आदमी के तू लंट चेला हो गइल। ध्यान दे के सुनो। आई सबसे पहले हम एगो माई सरस्वती जी के वंदना गावत हई। धर्मेंद्र बाबू तने एक स्केल बढ़बो। इहो तनी बढ़ा घाटा के गावे के सीखो। लइका कहता लय बड़े बयान हो। अरे की करी के सुरहु, वाह वाह, की करी के सुरहु, अरे सिंगार हो, की गोरी जई बुगावा। ए गिरी जी सुनी का कहता है कि हमरा पोकर में हर अरे बानी। सुनी है का कहत रहे? और लल सहानी कहत रहे कि और किशुन छैला घेटिया में हाथ लगाए हकाम ढकेल के कोया। आ तारा से किशुन छैला दे छुई है। आ तारा वैसन बीमारी बाकी तार थरिया घर से छटा गइल बा। तार बाल बच्चा तारा लगे ना जाला। हाँ महाराज। अब भगवान परस वैसन बीमारी होती एके बेर संगही जाई संगही भुलाइलो हमरा लगे मत कि हमरा पोकर में हर अरे पानी हो मैया सारा हमारा पोकर में हर पानी हो मैया सारा दे भवानी।
के रो लाल सहनीता को लइका कहता कि हे माता भाई हो ई तार लइका पढ़ल लिखल ना हो लइका कहता का कहता पढ़ल लिखल ना चल जानी डोरे पढ़नी नली खानी चले वीरेंद्र बाबू हां हां तू तो हमरा मौसी के लइका हो हां हां एक फाइट लायक बड़े ओढ़ल सहनी बर्दाश्त न करी है एक फाइट मारे में चल जेबे एक बेर सारे हां पढ़ल लिखल ना चले जानी डोरे पढ़नी नली खानी चले कृष्णा भाई हां हां हमारे गिरिजी किलाट मास्टर गोला गिला बाबा अरे रउआ से रौरे से कहता है रौरे से धर्मेंद्र बाबू ए मोरे माई हमरा आशा बाट तोहरे ए मोरे माई हमरा आशा बाट तोहरे ए माता भाई हो सुन ले बानी हो बड़ा ज्ञानी हो मैया सारा दे भवानी सुन ले सुन ले बानी हो बड़ा ज्ञानी हो मैया सारा दे भवानी सुन ले लइका लास्ट में कहता कि हे माता भाई हो गोहरी बनतिया नव बाबूरानी बहरी बनतिया नाम गोहरी बनतिया नव बाबूरानी बहरी बनतिया नाम रिबझी मरी माझी बरसे लपानी रे बजी मरी बाजी बरसे रिबझी मरी माझी बरसे लपानी रे बजी मरी बाजी बरसे ए माता छैला जादू हो वन्ना छैला जादू हो वन्ना ज्ञानी हो मैया सारा दे छैला जादू हो वन्ना ज्ञानी हो मैया सारा दे भवानी
अभी तहरा वंदना गावे के सीखे के पड़ी और लाल सहानी।